सुनील भैया जिंदाबाद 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 सुनील भैया जिंदाबाद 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 जलपुरा पंचायत के जनता जिंदाबाद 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 हमारा मुखिया कैसा हो सुनील भैया जैसा हो। कुंवर स्टूडियो आरा प्रमोट सुजोग जुझारू बाणे सबसे अच्छा प्रमोट सुजोग जुझारू बाणे सबसे अच्छा भैया सुनील जी के जाने बच्चा बच्चा इनके जानो तो पूरा इलाका बाटे इनके जानो तो पूरा इलाका बाटे प्रत्याशी लोग के भोले कितना धाका बाटे प्रत्याशी लोग के भोले कितना धाका बाटे सुनील भैया के जीत अब की पक्का बाटे सुनील भैया के जीत अब की पक्का बाटे क्यों पड़े हो चक्कर में कोई नहीं है टक्कर में क्यों पड़े हो चक्कर में कोई नहीं है टक्कर में सुनील भैया जिंदाबाद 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 हमारा मुखिया कैसा हो सुनील भैया जैसा हो। आगे बढ़ाई विजयी बनाई निमन बा इनके बिचरवा न हो ए चाची सोनी ए भाभी सोनी धदी न सर पे आचरवा न हो नेता ना बुझी राउर बेटा हवे जनता के पूरा चहेता हवे सभे कहो तो भैया भाभी काका बाटे सभे कहो तो भैया भाभी काका बाटे प्रत्याशी लोग के भोले कितना धाका बाटे प्रत्याशी लोग के भोले कितना धाका बाटे सुनील भैया के जीत अब की पक्का बाटे सुनील भैया के जीत अब की पक्का बाटे नारी शक्ति जिंदाबाद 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 युवा शक्ति जिंदाबाद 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 सुनील भैया जिंदाबाद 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 हमारा मुखिया कैसा हो